नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान और वो सब देख रहल बानी अमरेश अहिरान इंटरटेनमेंट। तो जे भाई चैनल के सब्सक्राइब नहीं कैले चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेवे और वीडियो का लाइक शेयर जरूर करें, ठीक बा। और लिंक दबा के शेयर करिए लोग। अभी बतावा तानी कि एक और आदि शक्ति फिल्म से गाना आवता, लगातार गाना आ रहा बा आदि शक्ति फिल्म से, बहुत ही अच्छा। जे गाना के टाइटल बा कि पढ़ाई छोड़ा खैनी बनाओ, ठीक बा। तो बहुत मस्त सॉन्ग बाटे, तो सुनो जाके आदि शक्ति फिल्म बहुत जल्दी रिलीज होके वाला बाटे आप सबके बीच में। और गाना गइल बा टुनटुन यादव खाता गइल बाड़न, लड़की में केहू नहीं गइले ड्यूट नहीं के भइल सॉन्ग, मस्त बा सॉन्ग, सुनिए लोग। गाना के लिखले बाड़े सुनील सागर यादव जी और संगीत बाटे श्याम सुंदर व आदि शक्ति टीम के, ठीक बा। मस्त सॉन्ग बा और झकास भी सॉन्ग बा। रउआ सब सुनम जा एक बार, तब कहम जा, कमेंट में हमारा कहम जा, कुछ लिख देम जा, हाँ भाई का कह रहा सही बा गलत बा, ठीक बा। तो बहुत मस्त गाना बाटे। तो रउआ सब लिंक के डिस्क्रिप्शन में दवाई अगला वीडियो में डाल दो, जाके रिलीज होला के बहुत जल्द आप सबके बीच में रिलीज हुई। रोज हो जाकर सुन जा और वीडियो को शेयर कर दिया और लिंक हमारे शेयर कर दिया। तो जे चैनल सब्सक्राइब में कैले चैनल सब्सक्राइब कर देवे अमरेश अहिरान इंटरटेनमेंट। जो पहले तूफान नहीं जो रहे ओकरा के हम छोड़ दिले बानी, अभी अभी हम नया चैनल खोले बाटे अमरेश अहिरान इंटरटेनमेंट। जे चैनल सब्सक्राइब में कैले चैनल सब्सक्राइब कर देवे और वीडियो का लाइक शेयर दबा के करे। जय हो भोजपुरी।